से अखन हम गृह संचार तथा कानून मंत्रालय में उपस्थित छी। किछुए दिन पहिने अपने सबके देखेने छलहुँ जे एहिठाम जे शहीद परिवार सब जे छलखिन ओ सब एहिठाम विरोध केने छलखिन, एहिठाम अपन मांग के लेल आयल छलखिन जे कतेक परिवार एहन छै शहीद परिवार में जन युद्ध में जे शहीद भेल छथिन हुनका सबके कहब छनि जे हमरा सबके विभेद जे छै से सरकार कयल गेल, सरकार बदलि गेल, कते बेर जे छै से एहिठाम सरकार परिवर्तन भऽ चुकल, लेकिन हमरा सबके समस्या जहिना के तहिना अखनो जे छै से ओही प्रकार अछि। अखनो हिनका सबके बारम्बार आश्वासन देल जाइ छै, अपने से गृह मंत्री जे छै से आबि कऽ आश्वासन देने छलै सब पछिलका बेर में, लेकिन फेर से हिनका सबके बजबै छै, लेकिन तकर बाद जे छै से एहिठाम हिनका सबके आश्वासन के जगह पर कहबै तिरस्कार जे तरीका से भेटल जाइ छै, अवहेलना भेटल जाइ छै, ओहन प्रकार से देखल गेल छै। विभिन्न ठाम से ई सब अपन भाड़ा किराया तीर कऽ घर परिवार के छोड़ि कऽ ई सब एहिठाम अबै छथिन अपन अधिकार के लेल, जे किनको अखन तक शहीद में नाम तक नहि छै जे हमर किनको श्रीमान छनि भेन, किनको बेटा भेल छनि शहीद, लेकिन हुनका सबके नामो जे छै से कतेक परिवार के शहीद में अखन तक जे छै से नामांकन नहीं भेल छै। कतेक आदमी जे शहीद के जे छै से पैसा नहीं पेने छै, कतेक आदमी हुनका सबके आश्वासन देने छलै जे एक शहीद में हुनका सबके एक घर में जे छै से एक परिवार के काज जे छै से देल जेतै, लेकिन किछु दिन जे छै से ओ सब हिनका सबके देल गेलै, तकर बाद जे छै से पूर्ण रूप से हिनका सबके बंद भऽ गेलै। कतेक बेर बारम्बार एहिठाम अबै छथिन, लेकिन हिनका सबके एहि प्रकार जे अखनो के गृह मंत्री छथिन ओहो जे छथिन फकीरा महतो बारम्बार हिनका सबके सलाह सुझाव हिनका सबके आश्वासन दऽ दै छथिन, लेकिन पठा दै छथिन, लेकिन आइ फेर से ई सब आयल छथिन। हिनका सबके की कहब छै, की सलाह देलखिन है से हम सब बातचीत करब। की नाम छै अपने? मेरो नाम चाहिँ कविराज पोखरेल। घर चाहिँ कहाँ? रौतहट जिल्ला। रौतहटबाट तपाईँ आउनुभयो, तपाईँको को शहीद हुनुभएको छ? मेरो बुवा। बुवा शहीद हुनुभएको छ। अनि अहिले चाहिँ तपाईँहरूलाई के आश्वासन दिनुभयो? फेरि तपाईँहरू अस्ति पनि आउनुभएको थियो, विरोध गरेर जानुभयो एकछिन, फेरि तपाईँहरूलाई के आश्वासन दिनुभएको थियो त्यो टाइममा? होइन, म हिजो पनि आएको थिएँ, हामी हिजो 4 जना आएको थियौँ। 4 जना आउँदाखेरि गृहमन्त्रीसँग हामीले के भन्यौँ भने शहीद परिवारको बाँकी बसेको पैसा बाँड्न लगाउनुहोस् भन्दाखेरि उहाँले के भन्नुभयो भने त्यो सबैलाई जसले 2 लाख पाएछ त्यसलाई पनि बराबरी गरेर सबैलाई बाँडिदिनु भन्ने कुरो गर्नुभयो होइन। अनि हामीले के भन्यौँ भने होइन, हामीलाई 3 लाख रुपियाँ पैसा चाहिन्छ, त्यो 3 लाख रुपियाँ तपाईँले दिने कि नदिने भन्दाखेरि उहाँले के भन्नुभयो भने होइन, सबैले त्यही पैसा चाहिँ बाँडेर लिनुहोस् भनेर भन्नुभयो। अब फेरि पछि हामीले चाहिँ अर्थमन्त्रीसँग कुरा गर्न गयौँ। अर्थमन्त्रीले के भन्नुभयो भने हामी यहाँबाट पैसा म दिन्छु, तर गृहमन्त्रीले चाहिँ त्यहाँबाट पैसा 1 करोड जति हालिदिनु भयो भने अरू पैसा म 8वटा जिल्लाको शहीद परिवारलाई दिन्छु, म हालिदिन्छु भनेर अर्थमन्त्रीले हामीलाई भन्नुभएको छ। तर गृहमन्त्रीले मान्नु भएन। मेरो होइन, भत्ता यताउता गरेर मैले आफ्नै कर्मचारीलाई दिनुपर्ने छ, मैले के घर बेचेर ल्याएर दिउँ भन्ने यो फकीरा महतीजीले भन्नु, तपाईँले महतीजीले भन्नुभएको छ। अहिले आएर चाहिँ उहाँले कुरो चेन्ज गरेर चाहिँ के गर्नुभएको छ भने अहिले चाहिँ 1-1 लाख रुपियाँ चाहिँ प्रत्येक शहीद परिवारलाई दिन्छु भन्ने कुरो गर्नुभयो है। झुटो बोल्नु हुँदैन, हामीले 1-1 लाख रुपियाँ म हालिदिन्छु भनेर चाहिँ एउटा माइन्डिङमा चाहिँ उहाँले गर्नुभएको छ। तर हामीले ल ठिक छ, माइन्डिङमा गरेको आधारमा हामीलाई 1 प्रति दिनुहोस्, गृहमन्त्रीको र अर्थमन्त्रीको सही भएको पेपर हामीलाई दिनुहोस् र यति दिनमा हामी पैसा हालिदिन्छु भनेर चाहिँ उहाँले ठोस निर्णय दिनुहोस्, हामी घर जान्छौँ भन्ने हिसाबले हामीले बसेको हो। अहिले तपाईँहरूले सचिव पाएर के भन्नुभयो? सचिवले जुन लेखेर दिनुभएको थियो त्यो मधेसी जुन चाहिँ शहीद परिवार हुनुहुन्छ उहाँको विषयमा त ठिकै रहेछ। हामी यो द्वन्द्व पीडित, हामी यो माओवादीका जति पनि त्यतिखेर माओवादी भिडन्तमा लडेका मरेका शहीद परिवारहरूलाई चाहिँ उहाँले चाहिँ लेखेको जुन बुँदा छ त्यो बुँदामा अलिक मिस्टेक भएको छ। त्यो मिस्टेकलाई सच्याएर अर्थमन्त्रीले भन्नुभएको छ त्यो मिस्टेक सच्याउनुहोस्, यो सच्याएर अनि त्यहाँबाट अगाडि बढाउनुहोस् पेपर भनेर भन्ने कुरो गर्नुभएको छ उहाँले। अहिले तर केही त्यस्तो टुङ्गो लागेको छ? टुङ्गो केही पनि छैन। अब के गर्नुहुन्छ तपाईँहरू? यसरी सधैँ आउनुहुन्छ? हामी यो पेपर हातमा नपारिकन र यसले हामीलाई चाहिँ यहाँ जति पनि साथीहरू आउनु भएको छ यो साथीहरूको नामावली यिनीहरूले टिपेर यो साथीहरूको नाममा जति पैसा जिल्लामा बाँकी बसेको छ त्यो बाँड्न लगाउनु पर्यो। एक अर्को जुन बक्यौदा पैसा हुन्छ त्यो 3 लाख रुपियाँ यसले दिनपर्छ, त्यसको टुङ्गो नलागिकन हामी यहाँबाट जाँदैनौँ। त्यो निर्णयमा हामी बसेका छौँ अहिले।
नाम से? मेरो नाम नागेंद्र प्रसाद शाह, आदर्श कोतवाल, गापा, वार्ड नंबर 8 टोल जमुनिया पर्यो। म गाउँपालिका अहिले सहसचिव हो। मेरो भनाइ के छ, हाम्रो शहीद परिवारले जुन हाम्रो पहिला निर्णय भएछ 3 लाख रुपैयाँ मध्य प्रदेशबाट जुन कार्यान्वयन भइसकेछ, हाम्रो बालेन सरकारले के गरोस्, मधेसी फोरमको आन्दोलनको शहीद होस् या माओवादी पार्टीको शहीद बेपाता अपाङ र जेन्जीको सबैलाई एक समान कदर गरेर सबैलाई एक समान कदर गरेर, किनकि देशको परिवर्तन शहीदले नै हुन्छ। शहीदले जेन्जीले हाम्रो यो परिवर्तन गरेछ। एकचोटि हाम्रो माओवादीले पनि परिवर्तन गरेको थियो, एकचोटि हाम्रो मधेसी फोरमले पनि परिवर्तन गरेछ। तर हाम्रो जुन यो नेपालको नेता छ, त्यो हाम्रो शहीदप्रति कुनै माया दया छैन। किनकि म आएर आफ्नो आँखालाई के हेर्दैछु, त्यसको पानी खानको लागि र नेतृत्व गर्नको लागि न जेन्जीको छ, न मधेसी फोरमको छ, न नेपाल कम्युनिस्ट पार्टी माओवादीको छ। यो धेरै दुःखको कुरा हो, किनकि यो हाम्रो राजनीति दल भने 5-5 वर्षमा बदली हुन्छ। जुन मान्छेले राम्रो काम गर्छ त्यसले दोस्रो पटक तेस्रो पटक भोट जितेर आएर केन्द्रमा मधेसमा कुर्सीमा बस्छ। जुन मान्छेले राम्रो काम गर्दैन त्यो जनताले हटाइदिन्छ। उहाँलाई पनि थाहा हुनु पर्यो कि यो कुर्सी भनेको हाम्रो इन्द्रासनको कुर्सी हो। यो कुर्सी बरकरार रहँदैन। यहाँ इन्द्रासनमा राजा पनि हुन्छ, हाम्रो तवाफ पनि हुन्छ। यता कुर्सीको कुरा भइरहेको छैन, यता हामी चाहिँ विशेष गरेर त्यो चाहिँ शहीद परिवारको कुरा गरिरहेको। शहीद कुर्सीमा बसेको मान्छेले शहीद परिवारलाई हेरिदिनु पर्यो। धेरै धेरै धन्यवाद। अब हामी चाहिँ आरो हम सब बातचीत करब। ठाम जे आयल छथिन विभिन्न ठाम छ, महिला सब सहभागी भेल छथिन, किनकर के शहीद भेल छन् वो बुझे प्रयास करब। के नाम भयो यहाँको? मेरो गङ्गा माई भएँ। घर चाहिँ कहाँ हो? घर कटाने रौतहट। रौतहटबाट आउनुभएको? रौतहट गुजरात पालिका 2। को शहीद हुनुभएको छ हजुरको? श्रीमान शहीद हुनुभएको जनयुद्धमा। तपाईँहरूले के आश्वासन सुरुमा दिनुभएको थियो? सरकारले के आश्वासन दिनुभएको थियो सुरुमा? सुरुमा के आश्वासन दिनु, यो 3 को पाइन्छ भन्नुभएको थियो। शहीदले 3 पाउँछ भन्नुभएको थियो, हामीले 1 भन्न पाएका छैनौँ। कोहीले पाउनै भएको छैन के अरे, हामीले चाहिँ अब कोहीले 2 कोहीले 1 पाउनु भएको छ। हामीले नि 1 पाएका छौँ त्यहाँबाट। हस्, धेरै धेरै धन्यवाद। के नाम भयो यहाँको? मेरो नाम जिरिमाया बल, 12 जिल्ला, निजगढ वार्ड नम्बर 8। हजुरको चाहिँ शहीदको? मेरो श्रीमान शहीद हुनुभयो 2055 सालमा वैशाख 7 गते। घटना गरेको चाहिँ 54 साल चैत्र 24 गते। अनि मृत्यु भयो उपचारको क्रममा पेट्रोल बम प्रहार गरी पुरै शरीर जरेर वीर अस्पतालमा उपचार गर्दा गर्दै वैशाख 7 गते मृत्यु भएको। हजुर। अनि सरकारले चाहिँ वास्तवमा तपाईँहरूसँग विभेद गर्नुभएको? अब सुरुमा हामीलाई 10 लाख रुपियाँ दिन्छु भन्यो हैन। 10 लाख पनि हामीले एकमुष्ट दिएन, 1 लाख 2 लाख गरेर दियो। लास्टमा के भयो, 5 लाख रुपियाँ दियो। अनि एउटा परिचय पत्र दियो हामीलाई। त्यो परिचय पत्रले हामीलाई काहीँ पनि केही पनि काम गर्दैन। हामीले काहीँ देखायो भने तपाईँको यसको केही नै आधारै छैन, तपाईँलाई कसरी हामीले छुट गर्ने भन्छ। गाडीमा हिँड्ने पनि छुट पाउँदैन, जहाँ कारलाई पनि हामीले त्यो परिचय पत्र केही महत्त्व, यो पैसा दिएको प्रमाणपत्र भन्नुहुन्छ। त्यस कारणले हामीलाई सरकारले हामीलाई शहीद परिवार जुन शहीद परिवार छ नि, जुन 3टा मध्य प्रदेश माओवादी द्वन्द्वकालमा जनयुद्धमा लडेको जेन्जीको सबै परिवारलाई एक मुष्टमा एउटै परिचय पत्र हामीलाई दिनु पर्यो सरकारले। किनभने हाम्रो
हाम्रो श्रीमानहरू रगत नभए आज यो देश परिवर्तन हुन्थ्यो। आज यो स्थानीय चुनाव अहिले प्रदेशको गृहमन्त्री अर्थमन्त्री यो प्रतिष्ठान बन्थ्यो भन्नुहोस् त। द्वन्द्वका जनयुक्त नलडे भए आज यो अवस्था गणतन्त्र आउँथ्यो? आउँदैन थियो नि त। आज आएर उहाँहरू त्यो कुर्सीमा बस्नु भएको छ, तर शहीद परिवारको कसैको कुरो सुन्दैन। हामीलाई आश मात्रै देखाउँछ तर काम गर्दैन। हामीलाई 3 लाख दिन्छ भने मध्य प्रदेशले 3 लाख दिन्छ भने मधेस आन्दोलन गर्दै 8 लाख पैसा दिने, हामीलाई त 1 रुपियाँ नदिने। 3 लाख दिन्छ आसमान देखाउने, हाम्रो अहिलेसम्म 1 रुपियाँ पाएको छैन। कुनैले 2 लाख पाएको छ, कुनैले 1 लाख पाएको छ, हामीलाई अहिलेसम्म दिएको छैन। त्यस कारणले हामी त्यसकै लागि हामी गृह मन्त्रालय लड्न आएको, अर्थमन्त्री यो प्रतिष्ठान हामी घेर्न आएको। हामी अस्ति हजुर हुनुहुन्थ्यो, अस्ति पनि हामी आउनु भएको 3 चोटि, हामी आज 4 चोटि भइसक्यो हामी आएको चाहिँ। कविराज सर 5 चोटि भइसक्यो आउनु भएको। त्यस कारणले हाम्रो त्यो को परिचय पत्र पनि हाम्रै सरकारले यो शहीद हो भनेर राजपत्रमा त नाम निकाल मात्रै हुँदैन, हामीले प्रमाण चाहियो। परिचय पत्र अहिलेसम्म प्रमाणपत्र दिनु छैन, हामीलाई दिएको छैन। त्यो प्रमाण पनि चाहियो। हाम्रो शहीद परिवार हाम्रो श्रीमान गुमाएको छ, हामीले कसले कमाएर पालेर दिन्छ त? हामीले भन्नु त। हामीलाई मासिक रूपले हामीलाई यति रुपियाँ शहीद परिवार दियो भने यिनीहरू गुजारो चल्छ भने हामीलाई मासिक रूप भत्ता पनि हामीलाई दिलाउनु पर्यो सरकारले। भन्न चाहन्छु अहिले समस्या एठम बहुत ज़्यादा छै। इनका सबके सुन रहल छी जे आई जे अखन स्थानीय तह के सरकार हो अथवा प्रदेश तह के सरकार हो जे एतेक साल के बाद हमरा सबके श्रीमान जे अपन जान के आहुति देलक, ओहि के प्रतिफल जे छै से आई प्रदेश गठन भेल छै, स्थानीय में चुनाव भेल छै। हमरा सबके जे ई देन अछि तऽ ओहि के हमरा सबके सरकार जे छै से ओहि के मूल्यांकन जे छै से नहीं कयल गेल। एठम देख रहल छी की नाम छै? तारावती शाह। कतेक दिन धरि अहाँ सब एहि प्रकार से एठम आबि कऽ अपन 3 बेर भऽ गेलै लाई बाजी। हम सब पैसा हमर घर भेल सिराहा जिला भेड़िया रामपुरा नगर पालिका 7 नंबर कल्याणपुर नगर पालिका। हमारा श्रीमान के नाम जोगिंदर शाह मृत्यु भेलै शहीद में 62 साले मरल है। तो घोषणा नहीं छलै कहीं पार्टी के अथी भेला से तर बाद घोषणा भेलै तो नाम निकलल है। आ नाम निकलल है तब अपन पैसा तो लिए कोटा पाई नहीं पेने छी। हमरा सबके नेता सब नहीं रखल के चाँख हो तो पैसा नहीं पेने छी, कोनो प्रमाण नहीं पेने छी। हम सब तो की करबे अब अहाँ सब कते दिन देखले ना चाहिए आ शहीद परिवार से तो हमरा के अथी चाहिए, खाना खोराक भूखले रहबे हम सब। हमरा सबके पैसा नहीं चाहिए, कोनो काम नहीं चाहिए, बैस के खेबे हम सब के खियौते हमरा सबके। एठम हम सब बातचीत कर रहल छी निरंतर शहीद परिवार के लोक सब संगे। की नाम छै अहाँ के? गुप्ती पासवान। कतऽ से आयल छी अहाँ? करजनहा नगर पालिका से सिराहा जिला से। अहाँ के शहीद भेल छै? बेटा। केना भेलै? बेटा के लगेले पहाड़ में, हम जानबो न कैली, देखबो न कैली, हमरा सब चोरा कर लगेले। चोरा कर लगेले सेना में वो धऽ देलकै जनमुक्ति सेना में। जनमुक्ति सेना में 3 बरस ओतऽ रहले रोलपा में। रोलपा में बेटा शहीद हो गेले। तब सब चीज प्रमाण दऽ देने हैं शहीद के, हमारा शहीद में घोषणा भ गेल है। प्रमाण देने हैं? प्रमाण अथी देने हैं, प्रमाण पत्र देने हैं। आप कथी लागे आयल छी? कथी लागे आयल छियै? आब शहीद परिवार सब हम सब कमाई नहीं सकै छै, हमरा सबके राहत चाहिए। अहाँ सब पैसा पहिने देने हैं? पैसा पहिने देने हैं। कते रुपया देने हैं? कहियो 1 लाख, कहियो 2 लाख, कहियो 5 लाख एना के देने हैं। एक मुश्त दऽ देने हैं 10 लाख रुपया? हाँ देने हैं। अब अहाँ सबके फेर से मांग छै जे हमरा सबके पैसा दो? फेर से मांग हम सब कथी खेबे? राहत तो हमरा सबके चाहिए। चाहे हमरा सबके कहने रहे अथी होडी होलल में देखिए से तो अहाँ सबके 22,000 के तलब देवे, जनकपुर जाओ फॉर्म भर। तो जनकपुर में फॉर्म भरली हम सब 3 साल भ गए हमरा सबके फॉर्म भरला। आखिर तक नहीं देने है, कुछ नहीं देने है। एठम देख रहल छी समस्या जे एठम वृद्ध किनको जे छै से माय आयल छै शहीद के, किनको जे छै से कन्या आयल छथिन, किनको जे छै से बहिन आयल छै। एहि प्रकार एठम ई सब सहभागी भेल छथिन। अखनो हिनका सबके आबि कऽ गृह मंत्रालय के सचिव जे छथिन ओ आबि कऽ हिनका सबके अखनो आश्वासन जे छै से देलखिन है, लेकिन हिनका सबके अर्थ मंत्रालय से गृह मंत्रालय पठा रहल छै, गृह मंत्रालय से अर्थ मंत्रालय पठा रहल छै। हिनका सबके मांग छै कि 1 प्रति अहाँ सब राखू, 1 प्रति हमरा सबके दिए जे अखन ढांचा बनल छै ओहि प्रकार से 1-1 लाख रुपया हिनका सबके देबऽ के बात भेलै जे गृह मंत्रालय से जे 1-1 लाख रुपया प्रत्येक शहीद परिवार के व्यक्ति के जे छै से खाता में जेतै। लेकिन आबो के हिनका सबके प्रमाण चाही जे काल्हि के डेट में फेर जे छै से मुखरि जेथिन बारम्बार ये हम सब अबै छी एतेक रुपया भाड़ा किराया लगा कऽ हमरा सबके जे छै से ओहि प्रकार से एहिठाम कोनो प्रकार के एहन मतलब नहीं भेट रहल है। आज से हम सब की करू? आखिर तेहन एहिठाम बात आबि रहल छै, आखिर की छै, क्या ई प्रॉब्लम जे छै से सॉर्ट आउट नहीं भऽ रहल छै? बारम्बार ई शहीद परिवार कहियो अबै छथिन, कहियो मीटर ब्याजी पीड़ित सब आबि रहल छै, बारम्बार हिनका सबके जे छै से ई समस्या
मतलब लऽ कऽ अबै छै, लेकिन उस समस्या के समाधान तरफ जे छै से नहि देखल जा रहल छै। अखने ई किछुए दिन में जे ई सब 3 बेर 4 बेर जैसे विभिन्न जिला से अपन घर परिवार छोड़ि कऽ एहिठाम ई सब अबै छथिन, जे हिनका सबके जे एक मुष्टटा जे छै से पैसा नहि मतलब भेटल छै, किनको पूरे पैसा पाबि लेने छथिन, लेकिन केओ जे छै से ओहिमे एको रुपैआ नहि पेने छै, किनको शहीद भऽ गेल छै, ओ प्रमाण पत्र जे छै से नहि भेटल छै। बहुत रास यथावत ई समस्या छै आ ई समस्या केना कऽ समाधान हेतै, कम्तीमे सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण होइ, ई समस्या लऽ कऽ जे छै से दिनों दिन आओर जे छै से बाधा अवरोध मात्र खड़ा भऽ सकैए, एहिसँ नहि नीक जे छै से प्रभाव मात्रे पड़ि सकैए। काल्हिके डेटमे अपना देशके लेल आवाज उठाबऽसँ आदमी डर जेतै, ओहि दुआरे समयमे जे छै से एहिके ध्यान आकर्षण है सम्बन्धित निकायके। हिनका सबके समस्या अगर वास्तवमे ई सब पीड़ित छथिन, यथार्थ छै, तऽ हिनका सबके समस्या जे समाधान केनाइ जरूरी देखल गेल छै। फेर शाम से दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित रहबे टा करब, अखन के लिए विदा लेब, नमस्कार।